Hello check. हमके लागेला कि आज बहुत खुशी कर पल है, बहुत खुशनुमा समय है। हमार प्रिय मित्र हमरे कर legend of Jharkhand Tinku bro कर शादी कर रिसेप्शन पार्टी है। हमारे पूरा कलाकार परिवार धन से शादी कर हार्दिक शुभकामनाएं, हार्दिक बधाई देवत थी। हमेशा खुश रहे हमारे भाई, हमेशा दिल से ऐसा दुआ है, हमेशा मुस्कुराते रहे भौजी के संग। आप भौजी कहिए कि उके दीदी कहिए कि भाटू कहिए, बड़ा परेशानी है। दुयो अपने डिपार्टमेंट के रखते, बहुत परेशानी है। कौन बोले कहेगा। और चलिए फिर से हमारे बीच हमारे मेहमान हमारे पुरंदा मौजूद है, तो मैं चाहूँगा कि हमारे विकी जी आप अंग वस्त्र उड़ा के उनको सम्मानित करें हमारे पूरे टीम की ओर से। और बहुत बहुत धन्यवाद है। और हमारे के जितने तमाम हमारे के दादा हमारे भाई सबके दिल से प्यार से धन्यवाद है। और चलिए फिलहाल और चलू भाई हमार तो शादी में आवल जते रहे, हमार हाजिर पूर्ण हो गए है ना। तो ऐसा बहुत नीचे में एंकर माने बहुत है। और हमारे कर भाई झारखंड के सुपर स्टार हमारे पूरन दा आपके बीच है। तो चलू अब हमारा हाजिरी खत्म, अब जल्दी जल्दी चुमावन दे के भात खाए के निकले के आए कि नहीं। चलिए फिलहाल और चलू का हाल चाल सब ठीक है, बढ़िया है नहीं? और तोरे ऐसा लागत है टिंकू भैया कर शादी में नहीं आया तोरे नहीं। और चलू तखन से बहुत प्यार से पूरा अंगना के बांध के रखे वाला हमरे कर छोटे भाई उमेश जी के बहुत बहुत स्वागत, धन्यवाद, welcome जोहार करते हुए विकी बाबू के भी हमरे के पारंपरिक अंग वस्त्र देके पिंधाए के सम्मान देवत है। ताली बाजी चाहिए प्यार से जोर से, जेकर जेकर हाथ खाली जे जे भात खाए ले है से के सो खास गुजारिश है नहीं। और तोरे इतना शांत शांत लागत है टिंकू शादी करके गलती तो नहीं कर देलक, गलती नहीं कर रहे ऐसा लागबे नहीं करे तोरे टिंकू और कर ई अंगना कर बहू के तोरे आशीर्वाद हुए आए। आज जे कुछ भी होई, चाहे डांस होई, ताली बाजी, सीटी बजी, ई अंगना में जो कुछ भी होई नवा युगल जोड़ी ले होई, आपने कर केकरू चाचा लागी, केकरू दादा, केकरू भैया, केकरू नाना, केकरू नाती टिंकू भाई, लेकिन झारखंड कर प्यारा कलाकार है सेकर ले और उकर आवल जीवन साथी पूनम खनखोले एक बार जोरदार तोरे ताली बजावा तो तब बेस लगी है नहीं। हाथ उठा के आशीर्वाद के तौर पे क्या बात है। तो चलो सबके पता है का करना चाहिए और का नहीं करना चाहिए है नहीं। अपन अंगना है के सब परिवार वाला, सोसाइटी समाज वाला यहाँ आदमी मौजूद है, इंजॉय करे है और नाचते गाते देखते झूमते ताली बजाते सीटी बजाते खाली युगल जोड़ी के आशीर्वाद देवे के फिलहाल। तो चलो ज्यादा नहीं बतिया, फिलहाल हमरे कर माटी से जुड़ल बेहतरीन सुपरस्टार कलाकार जे तोरे कर सीटी बाजेला, जे तोरे कर ताली बाजेला, जे तोरे कर लाइक मिलेला, जे तोरे सब्सक्राइब करेला, ओहे झारखंड कर कलाकार मन का आगे बढ़ाए ना और ओहे प्यार दुलार दे के ई बेहतरीन कलाकार का आज सुपरस्टार का नाम मिले तो तोरे कर आशीर्वाद है, तोरे कर प्यार है, तोरे कर दुलार है। नितेश कच्छप जी। तो देखो अपन भाई कर शादी कर पार्टी में आगाज कौन गाना से करी हमके पता न के, लेकिन सबके पता है झारखंड कर जो नागपुर के जाने वाला है, चाहे वाला है, सुने वाला है, सबके पता है नितेश बाबू आवे ना तो अंगना में हलचल मचा देवे ना। तो नितेश बाबू ले ताली बाजी बार प्यार से, क्या बात है नितेश कच्छप जी। फिर से बहुत बहुत बधाई टिंकू भाई कर शादी कर हार्दिक शुभकामनाएं। ऐसा हृदय आत्मा दिल से ऐसा है खुशी। टिंकू भाई शादी करत है लेकिन सुकर सब बागरा खुशी हमके है और खराबो लागत है कि बैचमेट मन कर शादी हुआ था और हमरे कर ऐसने रह जाती से कर दुख भी है। कोई बात नहीं, हमके लागेला पूरा इंडस्ट्री परेशान है, 1-2 साल में बेड़ा पार हो जाए हमरो। धन्यवाद है, फिर से बहुत सारा शादी की शुभकामनाएं, धन्यवाद। एक छोटा सा प्यारा सा गीत। जाम चाहब कि हमरे कर आज कर वर वधु जे हैं जे एकलव्य जोड़ी है सकर जीवन में हमेशा खुशी से भरा रहे, इसलिए को प्यार भरा गीत एक दूसरे से प्यार मिल के रहे है बाटे है। धन्यवाद, शुक्रिया। दिल है दीवाना। इंटरनल बढ़ेगा थोड़ा, अंदर वाला बॉय अंदर थोड़ा बढ़ेगा हल्का बस। प्यार का नशा, लव का नशा, जब से तोर से प्यार हो गया, तोर से प्यार से ताली होनी चाहिए। और से प्यार हो गया, और से लव हो गया, और से प्यार हो गया, और से लव हो गया। पल भूल नहीं पारना तो के, कभी हाँ कभी ना, कभी यस कभी नो। अरे पगली उठने गरिया गुस्सा ना करो सनम में आए, प्यार का नशा, प्यार का नशा, प्यार का नशा, अब का नशा, जब से चढ़ा हमारे दिल में, और से प्यार हो गया, और से लव हो गया, और से प्यार हो गया, और से लव हो गया। क्या बात है? Thank you. कभी यस कभी नो। उतने गरियावे गुस्सा ना करो सनम बाहों में यारे। प्यार का नशा लब का नशा, प्यार का नशा लब का नशा, जब से चढ़ा हमारे दिल में तोर से प्यार हो गया, तोर से लव हो गया, तोर से प्यार हो गया।